आ जा बेटा। बेटी, देख, आज तेरे सासू सुसरे होंदे ना, तो फूले कोन्या समावै, उनकी खुशी तो अलग ए होवै। पर मैं थारी दादी सूं, चाहे माँ समझो, दादी समझो, किमे समझ ल्यो, इब तो थारी मैं देखभाल करूंगी। माँ, तू किसी बावली बात करे है? तू उनका जिक्र करे है, जो मन्नै कदे देखे कोनी। मेरे खातर तू है सब किमे, तू है मेरा भगवान है, तू है माँ, तू है बाबू है। और तू ये खुशी के टाइम पे इसी बावली बात करण लाग जा है। पर बेटा, कौन माँ इसी है जो न्यू चाहवै अक उसकी औलाद उसकै आगे चली जा आंख्यां कै? एक वा अभागण माँ मैं सूं। माँ। जो अपना सब कुछ खो के। जो बीत गया ना, उसने याद नहीं करया करते बार बार। अरे मैं सूं ना, और एक बात बताऊं, मैं तेरा पोता कोनी, मैं तेरा बेटा ही हूँ। हाँ बेटा, इब तो मेरी हिम्मत, तम ए सो बस दोनों जने। चल माँ। या दादी यू के कर री आज? ओहो, हिमांशु ने ब्याह ल्याई। भाज रे तावला, अर जांदे ने बाबू ने बता। बाबू, बाबू। अरे के बात है, क्यों सांसम सांस हो रहा है? के बताओ बेगा। सांसम सांस नहीं हो रहा हूँ, वा मेरी दादी नहीं है। मर गई के? तेरी काकी मरी कोनी। और? वा तो और फंड रच रही है। फंड रच रही है? वो पोता नहीं उस आला हिमांशु? हाँ। उसने ब्याह ल्याई। अरे तो या तो अच्छी बात है। चुप रह, अच्छी बात है। बोलण का ही बेरा है। दुश्मन के घर में घी के चस रहे हैं। अर या न्यू कह अच्छी बात सै। स्याणा, वे दुश्मन कित सै? वे भी तो अपने हैं। माँ, वे हमने अपने समझे कब थे? वे शुरू तै ही गैर हैं, और इस बात ने जितना जल्दी समझ लेगी ना, उतना अच्छा रहेगा। इस बहू तै सीख, किमे सीख सके तो। स्याणा, क्यों छोटी छोटी बातां ने बधाण लाग रहे सो? घणी नहीं बोल रहा है किमे, जबान लागी तेरे, काट के आड़े दाब दूंगा, जै आगे बोलगी तो। ठीक सै संदीप। हाँ बाबू। बढ़िया। हाँ बाबू। तो मेरे गैल चलो, आ जाओ। चलो बाबू। चलो। हाँ ताऊ, किस खातर बुलाया? अजीत, फोन मिला। हाँ। Our new कह दे। हाँ। अक तेरा ट्यूबवेल खुला चल रहा है। ठीक है ताऊ। इतना काम कर। देख ले, यो अपना घर बार सै, ठीक? प्यारा मम्मा। हेलो, हाँ भाई, अच्छा, बस मैं यो आया, इबे आया भाई। के बात होगी बेटा? माँ, किसी और ने ट्यूबवेल चला दिया और पानी किसी और के खेत में लागण लाग रहा है। अरे बेटा, किस सत्यानाशी ने ऐसा काम कर दिया? ले मैं जा सूं बेटा, तू आड़े ही रह। माँ, किसी बावली बात कर रहा है? मैं ही जाऊंगा और 2 मिनट में उल्टा आ ल्यूंगा बंद करके। ठीक सै बेटा, तावला आइए। अर जा बेटी, तू सै ना भीतर जाके अर वा तेरी संदूक धरी सै, लत्ते लाते बदल ले। ठीक है माँ। ट्यूबवेल तो बंद दिखा है, फिर उन्ने फोन क्यां करया मेरे धोरै? बेटा, ट्यूबवेल भी चलेगा, पानी भी लागेगा, और तेरी सांस बंद भी होंगी। बस फर्क होगा तो यो होगा कि पानी लेणिया कोई और होगा, तू नहीं। नहीं। के मतलब बताऊं? मतलब यो है, तेरा टेम आ लिया। मतलब कोनी समझ्या बेटा? तेरे कानी देखूं ना तो मारण ने जी कोनी करदा, फिर के करूं, दुश्मन जो रह गया तू। ताऊ, और किसी बात कर रहा है? मैं कुकर दुश्मन हूँ? बाबू, शुभ काम में देरी ना करो। अरे तू दुश्मन किस सै, या पता नहीं पड़ेगी तन्ने। अजीत, तेरा आड़े का इतना ही काम था, अगला काम संभाल। बेरा है ना के करना है? बेरा है ताऊ, तन्ने कही है, उस तै भी 21 करूंगा। ठीक है भी तो, जा फिर। गेर अड्डा। ताऊ। ले बाबू। बेटा, या जितनी जमीन दिखे है ना, सारी तेरी। किसे ने कह राखी है ना एक बात बहुत बढ़िया, ना रहेगा बांस, ना बजेगी बांसुरी। हिमांशु, बेटा। सत्यानाशी, तेरे कीड़े पड़ेंगे, कीड़े। तन्ने यो के करया है? अरे तेरा के खावा, के मांगेगा? कीड़े तो इसके पड़ेंगे, अंतिम संस्कार कर इसका जल्दी करके। काकी, बहू एक नंबर की बोली है, इस बात पर गौर कर। अरे बाबू। इस भगवान तै डर ले, इसका न्याय होगा। तू बेऔलाद्या मरेगा, बेऔलाद्या। देख, देख, 6 फुटा धोरै खड़्या है, तू अपनी सोच। बुढ़ड़ी ना, इतनी हिम्मत कोनी, बुढ़ापा आ गया। अपने पोते की लाश संगवा। कसाई निर्दयी, खाट में सड़ के मरेगा। या एक माँ की बद्दुआ है। ए दादी, के तू इसका दाह संस्कार कर दे, नहीं गेर दे, कुत्ते आके खा लेंगे। दाह संस्कार तो थारा भी होगा, और बहुत जल्दी होगा। इसका करना न्यास है, समझ गए? हम भी इसने मानदे कोनी। लुगाई होके डाकण सै डाकण है। हाँ, जब भी तेरे पोते ने खागी, बचा लेती, तेरे में दम था तो। चिंता ना करे, थे मेरे पोते ने खागी ना, थमने भी एक नाग बन के सारयां ने डस। बोल रे। कहीं नहीं। फालतू नहीं। चुप नहीं। दबा दे बाबू इस। ठा लाश ने और चली जा, ना बराबर में बिछी पाओगी। चुप। जिस चीज खातर रो है ना, वो तने कुछ भी नहीं मिलना, समझ गया? बस, फालतू नहीं, चलो रे। हरामजादा, हराम का खाना, बेशरम। तो लुगाई की जात होगी ना, तो पता नहीं के कर देंदा यो खरबलिया। बाबू, मुझे दे। वर्गा से मर्द होंदा ना, तो गाम में बात करे रे, पर आग लाग रही से ना, धन की हाय धन, तेरी छाती पे कोन्या जा। अरे रे जगह, तन्ने तो 1 मीटर कफन भी ना मिला। ए बुढ़ली, भाषण ना करे, तेरा काम रोण का है, तू रो। अरे, अरे तेरा मर्द था रे, देख, यो बछा रख्या। चल बाबू। बाय, बुड्ढी बाय। माँ, चल पुलिस में चलांगे। बेटी, इस गुंडे का पुलिस आले कुछ ना करे। इसने पूरा गांव का नाकां म दम दे रख्या है। अर अपनी तो सुणे ए के थे। माँ। इसका तो भगवान ए न्याय करेगा। देख मेरा पोता, इसने के बिगाड़ा था इसका? हरामजादा, कीड़े की कूंड में सड़ियो यो, गल गल के मरियो यो। मैं तन्ने कहूँ परमात्मा, इस तरह की, इसकी तो वंश बेल ए खत्म हो जानी चाहिए। मेरे पोते ने के बिगाड़या था? बेटा, एक बार तो उठ। अरे, तेरी दादी बोले बेटा। हे मालिक, मेरे पर तो यो एक ही सहारा था, तन्ने यो भी कोनी सुहाया। मैं क्यां का सहारा जीऊंगी? मेरी के जिंदगी रहेगी? मन्ने मार देंदा तू। किसे कर्म के भी कोन छोड़े, कर दिया घर में अंधेरा। हिमांशु, बेटा रे, उठ रे बेटा, तन्ने के देख लिया दुनिया में रे? माँ। सुणै है के? हाँ। भैंस ने पाणी पाछै प्याइए, पहले म्हारे हाथ धुआ, शुभ काम करके आए हाँ। शुभ काम के करे थम? शुभ काम कोनी, इस तै फालतू और के होगा? दुश्मन का नामो निशान मिटा दिया। एक ए तो था हिमांशु। तो पागल तो नहीं हो रहे हो थम? के बोलण लाग रहे हो? होश में तो हो तीनू। पाणी गेर हाथां पे। वाली कौन सी बात है? हाथ का मैल था, तारे। हाथां पाणी गेर। धुआ दे क्यों ना? ना स्याणा, यो काम कोनी हो सकता। के बोल रहा है तू? ए माँ, तू क्यों बावली हो रही है? तेरा लाल तो इब जिंदा है। वो हिमांशु। माँ। माँ, इस शुभ मौके पे माँ ने मजाक किरकिरा करेगी। और? ए माँ, उठ, हाँ, इन्हें। ड्रामे करे है। ए माँ, क्या हो गया तेरा? ड्रामे कोनी, कमजोर दिल की है। बाबू, चक्कर आ गया माँ न तो। ठा इन्हें, गेरो खाट पे। इस पे इतने बड़े बड़े करिश्मे कड़े देखे जा थे। थोड़ा हाथ तो सहारा ले ले। चल। माँ। बाबू, तुम संभालो, मैं हलवा बना दूं। हाँ बेटा, बना, खुशी का दिन सै। बेटी पूजा, पूजा, बेटी। माँ। बेटी, इस घर में के बचा? इस घर में माणसां का ही टोटा हो ना, तो कोई जीणा ना रहता। तू न्यू काम कर बेटी, ये बिंदी, यो हार सिंगार, यो सब मेरे पोते के गैल चला गया। अर या मांग, या मिटा दे बेटी। ना माँ। मिटा दे। ना माँ, मैं इस मांग ने मिटाऊं जरूर गी, पर अपने दुश्मनां का सर्वनाश करके। ज्यूकर उनने म्हारे पे म्हारा सब कुछ खोस लिया ना माँ, न्यू उनका सब कुछ खत्म करके। बेटी, उससे पहले मैं या मांग ना पूछूं। तू के खत्म करेगी बेटी? पापियां तै तो यो राम भी डरे है। उन पापियां तै राम डरता होगा, पर मैं ना डरूं उनतै। उन पापियां का संहार करण खातर तेरी बेटी दुर्गा का रूप लेगी। ना बेटी ना, उन राक्षसां कै दया नहीं सै, वो तन्ने भी मार देंगे बेटी। तू एक काम कर, तेरे घर ने चली जा और तेरे माँ बाप तन्ने ना फेर ब्याह देंगे। बेटी, तन्ने मेरी बात माननी पड़ेगी। ना माँ, मैं तेरी सारी बात मानूंगी, पर उस दिन, जिस दिन उन पापियां का इस धरती पे तै नामो निशान मिटा दूंगी, उस दिन तू जो कहेगी ना, मैं वो ही कर लूंगी। तू मन्ने जित घालेगी, मैं उड़े ही चली जाऊंगी। बेटी, मान जा, या चीज आच्छी कोनी। तू मेरी बात मान जा माँ, मेरा साथ दे, मन्ने मजबूर मत करे। बेटी, वो राक्षस दुनी के आदमी सै, उनकै दया नहीं सै। और मैं ना चाहती मैं तन्ने भी खो दूं। ना माँ, यो तेरा बहम है, मैं सब कुछ ठीक करूंगी माँ। स्याणा, इब 7 किल्ले कोनी, पूरे 14 किल्ले के मालिक हो गए। अर हार, हार की कही थी, बनवा दो इब तो। हार आली कौन सी बात करे है? इब तो कति सोने में पीली कर दूंगा, सब किमे अपना है, चिंता ना करे। इब घणा वेट कोनी होंदा, काम मन्ने साफ सफाई तै करया ना सारा। हाँ। तो उही साफ सफाई तै मेरा हार बनवा दो जल्दी। चिंता ना करे, सुनार कै आज चालांगे। के बात सै बेटा, बुढ़िया के कह है? आ जा बाबू। रात होगा, के बात तो बताओगे, के कह बुढ़िया? बुढ़िया न्यू कह है, इब आपां 14 किल्ल्यां के मालिक हो गए हाँ, और मेरा हार बनवा दो। है बावली बेटी, के छोटी बात करे है तू हार की? हम तो न्यू कहां अक मालिक तू है सब क्यांहे की। और मेरी बात सुन, ये बहू ने सुनार कै ले जा। और बेटा, जिस चीज का हाथ लावे ना, वा तेरी। ठीक सै ना? ठीक है बाबू। समझा दे अपने बेटे ने, कदे कंजूसी कर जाए इब भी। ए बेटी, क्या है कंजूसी? जब तन्ने म्हारा साथ दिया है, तो म्हारा भी हक बणे है। क्यों स्याणी, गलत बात सै के? स्याणा, गलत ए है, सही के है इसमें? तो सारी हाण अशुभ बोलेगी। हमें कद्दे खुश हो ल्यां, तो टेसू ए बहाणे शुरू कर देगी। क्या है तेरे पातले, गिणना चाहवै है कि नहीं? बाबू, कोई बात तो नाक मारेगी मेरी माँ तो। पातले किम्मे कोनी आ रहा। मैं बताऊं? छुटवा दे। बाबू, या और एक करावेगी। माँ, एक तो तू रंग में भंग ना गेरया कर, ठीक है? भाई, कोई बात करा जिद्दे कलेश। हे, मैं भी सुधर जाओ। चुप! हम सुधर रहे हैं, तू सुधर जा, और ना तो बेरा है ना, लाश बिछा देंगे। क्यां का बेरा है बाबू? अरे माँ, घर परिवार में मिलके चाल ले, औरां तै पार ना पड़ेगी। मैं तो घर परिवार में मिलके चालूं हूँ। माँ, रोटी खा ली हो ना, तो दवाई ले ले, सो जा, जा बस। और के? आखिरी बार कहूँ, टाइम रहते सुधर जाओ, ना नाश हो जाएगा इस घर का। सुधर जाओ, आप कोन सुधरे। ओहो, छम्मक छल्लो, के बात है? चूड़ी अर सिंदूर अर नया सूट, नया खसम भी बना लिया के? के बात, सबनै अपणे जिसी मान रही है, हैं? कलयुग की सीता हूँ मैं, आई बात समझ में? सीता, अर तू आते ही तो खसम नै खागी। डायन है तू, डायन। के कही, के हूँ मैं? डायन है तू। तेरे हाथ भी चालण लागे। मेरे हाथ चलते ए तमने देखे ना है, इब तम देखोगे। आई बात समझ में? जुबान चला है, एक तो आते ही घर का मिनख खागी, अर इब बोले भी है। वो मिनख खवाण में भी थारा ही हाथ था, तू भी थी ना उनमें। हाँ, कर ले, तेरे ते जो बनता होए। इब थारा मैं ही करूंगी, मेरे ते जो होएगा। यो हाथ है ना, मेरे आगे कम चलाया कर। यो हाथ है तेरी बात समझ में? यो हाथ है ना, थारे सारां के हाथ तोड़ के और जब दम लेगा। आई बात समझ में? हाय, छम्मक छल्लो, मन्ने तेरे पे प्यार भी आवे और गुस्सा भी आवे। मन्ने तो विधवा का लिबास कोन्या पहरा, पर तन्ने जल्दे पहराऊंगी। मन्ने तू बस 3 दिन का टाइम दे, सिर्फ 3 दिन का। समझ गई? जा, जी ले अपनी जिंदगी। 3 दिन कोनी, 6 दिन ले तू, 6 दिन पूरे। ना ना, 6 दिन ना चाहिए, दिन बस तीन ए चाहिए। और सुन एक बात और, बचा लिए अपने सुहाग ने। 3 दिन का टाइम दूँ मैं तने, और तेरे पे तेरी मांग का सिंदूर बचाया जा तो बचा लिए। जा, जी ले अपनी जिंदगी। मैं तो मेरी जिंदगी जी लूंगी, तू तेरे सुहाग ने सलामत रख। वो तो टाइम बतावेगा। सुन, 3 दिन, कुल 72 घंटे, समझ गई? मारण ने कुछ सौदा ना है तेरा मेरे आगे, पर मैं न्यू चाहूँ हूँ विधवा की जिंदगी तू जी के देखे। मन्ने भी कितना अच्छा लगे है विधवा बन के जीना। तेरे लिए कोई सौदा कोनी, माणस खाणी तो तू सै। कोई बात ना, माणस खाणी मैं हूँ ना, एक बार तमने खा लूँ, फिर मेरा दाऊ पेटा भर जाएगा। टाइम बतावेगा कौन किसने खावेगा। एक तो खा लिया, और तन्ने खा के तो मैं डकार भी ना लेऊं। कर आई बेटी घेर का काम? माँ, घेर मैं तो फेर ए जांगी, जो काम बच रहा है ना, एक बार वो कर आऊं। बेटी पूजा, ए पूजा, बेरा ना के काम बच रहा है, के करके आओगी? अच्छी बावली बेटी सै, मैं समझ में ना आंदा, किमे बता के भी ना गई, गई कड़ै सै। हे भगवान, रक्षा करिए मेरी बेटी की तू, तू ए सै मेरा तो सहारा। ये आण लाग रहे दुश्मन, हो लिए थारी जिंदगी के दिन पूरे, जी लिए तमने जितना जीना था, इब नंबर थारा ही है। पाणी तो लाग गया बेटा, इब न्यू समझ ले। क्यों है? अरे मर गया, अरे मर गया, मर गया। तुमने भी तो न्यूए मारा था मेरा सुहाग उजाड़ती आणा। एक बार भी ना सोची तुमने। ए मन्ने बख्श दे तू। ए बहुड़िया, ए बेटी, मन्ने कोन मारया वो तेरा सुहाग, इस मेरे बाबू ने मारया था। ना ना, तमने किस तरियां बख्श दूं? जब मेरे सुहाग का जी लिकड़ा, उसने भी तो थारे आगे हाथ जोड़े होगे। तमने बख्शा था के वो? माँ। राणा। या पागल हो गई। बेटी पूजा, सुनो। कर दिया तने? बदला माँ, मैंने तेरे तै कही थी ना, मैंने तेरे तै वादा करा था ना, मैं इन राक्षसा का सर्वनाश करूंगी। खड़े हो, खड़ी हो। इब तू देख, इसकी रांड बन के जीवेगी अक किसी और की लुगाई बन के जीवेगी। तू देख, इब इस मंगलसूत्र ने तारेगी अक पहर के रखेगी। आज तेरा दर्द हो गया, हैं? तेरी छाती में लागी चोट। और किसे की लागे तो भीत में, अर अपनी लागे तो ईख में। हाँ, तेरे भीतरले ने पूछ के देख, तेरे दिल पर क्या गुजरी है। अरे मेरी ने तो देख्या ए के था, एक ब्याह रात भी नहीं पूरी करण दी थी तमने। देखण दो इसने। माँ। ना माँ। मन्ने बख्श दे, तेरा पोता मन्ने ना मारया। तू शामिल थी ना, तू डैण सै डैण। माँ, खसम का साथ देणा मेरा फर्ज था, मैं तेरे पां पड़ूं। माँ, बचा ले मन्ने। साथ खसम का दिया करे, राक्षसां का नहीं। आज तमने खुशी मनाणी चाहिए, ज्यूकर हम मनावांगे। अर बेटी, तू तो मेरे बाळकां बरगी है, तेरे तै कोई गिला शिकवा कोना। बस सिर्फ इतना है कि तन्ने इनके हाथ नहीं बांधे। मेरा लाल खपाया, मेरा पूरा कुणबा खा गए। मैं नाट्या करती इनने, नाटी, बार बार नाटी, पर ना, इनके तो भूत सवार था ना, रह गई ना जमीन जायदाद सब कुछ आड़ै। अर तू दे लिया इनका साथ, जीब विधवा आली जिंदगी। इब तन्ने इसका दर्द बेरा पाटेगा। मैं भी जी के के करूंगी? एक काम कर पूजा, मन्ने भी मार दे। ना, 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 तू मारणी होती ना, तन्ने उस्से दिन मार देती, जिस दिन तू मेरी गेल्यां उलझी थी। तू जीब विधवा की जिंदगी जी के देख। तन्ने भी तो तड़प पाटे ना, अक बिना मर्द की लुगाई की के जिंदगी हो सै। शाबाश बेटी, शाबाश। मन्ने तेरे ते या उम्मीद थी कोन्या, पर आज तो तू एक झांसी की राणी बन के दिखा दिया तन्ने। वाह, मेरी हिम्मत है मेरी बेटी। अरे भाई, औरत कमजोर नहीं होती, औरत झांसी की राणी होवे है। मर्द तै भी बत्ती अंगा लिए राख्या करे वा। अगर वा कुछ करणा चाहे ना और वा कुछ करण की ठाण ले, तो वा कर सके है। हाँ भाई बेबे, या बात सही कह रही है बिल्कुल। और मैं भी एक नेगेटिव रोल प्ले कर्यो है। एक लुगाई ने पति का गलत काम में साथ न देके सही काम में साथ देना है, वा ए एक सच्ची पत्नी हो है। अरे ये जमीन जायदाद भाई उरे रह जाएंगी रे। अरे ताई, रिश्ते मत बिगाड़ो। न्यू कोनी कहा करे, अक बुरे काम का बुरा नतीजा। क्यों भाई चाचा? हाँ भतीजा।